देख सकत हव, ये हमारे तूत पाके पाके रिश्ते। अभी जो चलत हे इंस्टाग्राम में वायरल शैम्पू, अंधियार दिखत हवे। अब आऊ यूज करे के बाद पता चलही। गोभी कल के रोज डे के सेती आज गोभी डे मनात हन हमन। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, आप मन के स्वागत हे मोर एक और नया ब्लॉग मा। आशा करत हव आप मन ला पसंद आही, पसंद आही त लाइक कर देहा, शेयर कर देहा और कमेंट करके बता कैसे लगिस तेला। नया होहा तो सब्सक्राइब कर देहा संगवारी हो। तो आज आप मन ला बारी के सैर कराहूँ और लाडो भी हे। चीकू भी आत हे भाई। हाँ, चीकू ओकर स्वेटर ह नहीं निकलत हे भाई। स्वेटर पहने रहिथे। अरे, नहीं लड़ाई होवे ना। देख, देख, इनकर बदमाशी कराई ला। नहीं, छोड़ बेटा, छोड़। नहीं तोड़े ना, काबर तोड़ही? नहीं तोड़। चुपचाप रही। संगवारी हो, देख सकत हे, पपीता फरे रहिसे, एक रहिस तेन ह टूट गिस हे, एकरा माटी डालिस हे त देख सकत हे। एक ट्रैक्टर माटी मंगा रिस हे, तेला अंगना में पाटे गड्ढा रिहिसे मा, अब आऊ ले कर करे। हमर बिही बिहा फूलत हवे। बैक कैमरा से दिखात हव आप मन संगवारी हो, ऐसे नहीं बनाते मोर से। लाडो, डंडा धरे, लाडो ह डंडा। ना लाडो। कर चीकू हे, ए करा ईंटा मन ला रखे न, ऊपर से जो निकलिस ओला। देख सकत ह, टूट गे हे, अउ हा अंगना में। कुंदरू भी ह उल होत हवय। हालांकि भाजी ल पूरा गइया हवा खा दिस हे। कल ही उखाने हवय एकर भाजी ल। जला रहे हो, तेन भी ठीक से जले नहीं हे। अउ आप मन ल एक ठा चीज दिखात हव। देख सकत हव, ये हमारे तूत पाके पाके रिहिस ला खा डारे हन तोड़ के, खांसी हे फिर भी। गइया खा देथे संगवारी हो, देख सकत हे। खाए खाए पाइस तई मन ला। उस साइड भी हे, देख सकत हव। कितना अच्छा दिखत हवे, कितना प्यारा वाले वाला। खट्टा हे अभी, लाल हे त काला होथे तब अच्छा लगथे मीठ। इनकर बदमाशी देखत हव, नहीं ना, धुर्रा खेलाई इनकर। नहीं तोड़ा, रहन दे मत, चल उठ चल। वो कपड़ा मन सब सुखा हे, देखत हव कितना सारा कपड़ा हे। चला, चल उठ लाडो, आ। ये तितली कइसे बिच्चे रे करा रे। ये वाला ला पूरा काट दिए हव, अउ उल्हो भी गए, देख सकत हव। टूट गए, है ना? अब उल्हो है सब, हम गर्मी फरी। अब मैं एक ठा चीज दिखात हव, एक नंबर। ये देखा इमली। ये मेरे इसे काटे। डंडा करना है, मत तोड़। धूप के वजह से उतना ज्यादा दिख नहीं देवत है। ये साइड से दिखात हव आप मन ला, थोड़ा पास जाके। अब मुनगा हमर नहीं फरे संगवारी, देख सकत। इमली ला देखा, कितना ज्यादा इमली है। लाडो, लाडो, एती। खिलौना खेलत हस? अबे हो। बर्तन पड़े संगवारी हो मांजे बर। गाड़ी खेलत हे। अउ हमर टीवी के वायर हवा जल गे। शायद रिसीवर के, रिसीवर के। मैं नहात रहे हवं। अउ जलिस हे ते मोला जा का बोला चीकू हा। टीवी हा ठुस फुस करत हे कथे। महूँ का तो कार्टून देखत हे, तो ओही बोलत होही, तो बोलत क्या था? अब बोलत हे, तार हवा ठुस फुस करिस हे, अइसे कइसे, उहाँ जब आए हा, फिर बंद करवाए हो ना लाडो। ओए दे पपीता टूट गइस, माटी ल फेंकिस त, हाँ ना रे पगलू। ओ हाँ, संगवारी हो, फोटो बोलत रहे मैं आप मन ला, बर्थडे गिफ्ट, ये देखा, ये वाला हरे, ये ब्लैक वाले जो दिखत हे, ये वाले हरे, वही वाले हरे, ये ब्लैक वाले हवा। और बर्थडे गिफ्ट, ये दोनों फोटो जो दिखत हे, ओला एक कर लाहा संगवारी हो। ये दोनों फोटो ला ये ती डालहूँ, है ना लाडो? खाए ले चल गइस हे। ठुस फुस करत हे, कहत रहे हच रे। अब फ्लेक्स ले मैं निकाल दे हूँ, देख सकत कितना अच्छा दिखत हे। ये बेडशीट मन बहुत पुराना हे संगवारी हो, वहाँ रहेन कोनी में हमन तब के एक ही ठन बिछात रहेन, एकर वजह से सिंगल हेवय। हॉल म एक ठो बाजवट रहिस, वही म बिछात रहे हन, त सिंगल सिंगल रहिस हवय। हाँ ना रे लाडो, लाडो के झोला तैयार होगे, बाजार जाबे का लाडो? अउ दीदी कहाँ हे? घूमे नइ गए हे रे, ऊपर म सोत हवय, सोहा बोल के ऊपर म हवय। संगवारी हो, इनकर मस्ती चलत हे अभी। वो आज मैं ह बना रहे, मतलब मैं नहीं बना रहे, सिर्फ पापा बनाइस हे बरी। सास ह भेजवारिस वाला बरी, छोटे छोटे रहिस हवय, जौरी तार के वो बरी, अउ पपीता बरी रहिस हे, तक वो ह, वही बनाए हन, लास्ट होगे। ओकर भेजे बहुत ही अच्छा लगिस हवय संगवारी। मोर बाल बहुत ज्यादा डैंड्रफ रहिस हवय, धीरे धीरे कम होत हे, काहे कि एक ठो शैम्पू मंगाए हंव, मोला दिखात हंव मैं कौन सा शैम्पू हे तेला। अभी जो चलत हे इंस्टाग्राम में वायरल शैम्पू, एती अंधियार दिखत हवय। फ्लिक्स के जो शैम्पू अभी चलत हे संगवारी, वही वाला शैम्पू मंगाए हंव, काहे कि बहुत ही ज्यादा मोर बाल ह टूटत हवय बीच से, अउ डैंड्रफ तो फिर हद से ज्यादा ही हो गइस हे। बहुत ज्यादा सोच विचार करके मंगवाए हंव, ट्राई करके देख सकत हव। फ्लिक्स के नीम एंटी डैंड्रफ शैम्पू संगवारी हो, मोला बहुत अच्छा लगिस हे भाई। मैं दो बार यूज करे हंव, कम हो गए डैंड्रफ मोर पूरा। यहाँ पास भी ऐसे पूरा सादा सादा एकर दिखा संगवारी हो, वो अभी नहीं दिखत हवय। अब अउ यूज करे के बाद पता चलही, तो पता चल ही गए हवय, कम हो गए हवय त नहीं। ये वाला खतम होही, इधर ही हेयर ग्रोथ वाले मंगवाहूँ, डैंड्रफ हवा खतम हो जाही त। काहे पूरा बाल देख सकत हो कितना ज्यादा लंबा हे ना, लेकिन बट बहुत ज्यादा पतला हो गए संगवारी हो। बाल हवे झड़ झड़ के आधा बीच टूटत, एती बर मोटा हे, लेकिन एती बर जैसे मतलब नीचे जाबे पूरा पतला हो गए हवे, एकर वजह से। ठीक संगवारी हो, मन ब्लॉग में बने रहा। आज बाजार हे हमर गाँव के, तो बाजार जाबो, का का सब्जी लेके आथन, वो दिखाहूँ मैं आप मन ला। तो संगवारी हो, खुशी के पापा हवा काम ले आके बाजार गे रिहिस हवय। आज संडे, जल्दी आ जाथे। देख सकत हो का का लाए हे, पूरा झोला भरे, इतना बड़े झोला। टिपर टिपर टमाटर निकलत हे, पूरा टमाटरे भरे, तइसे लगत हे, बिन छांटे लिए तइसे लगत हे मोला। देख सकत हो, गोभी भरे कतना सारा। मोर हाथ में टेप नजर आत होही आप मन ला। ए डहन टैटू बनवा रहे तेन ह पूरा घाव टाइप हो गए हवे। दवाई लगा के, रुई डाल के टेप ला लगाए हंव, वाला टेप ला लइका मन खतम कर डारे हवे। लगाए वाला आथे हॉस्पिटल वाले वाला, देखत हव। देखा संगवारी हो, सब्जी बेचे ला भीड़ हे लाडो, ना लाडो? देखत हव कतका कतका लाए हवय। गोभी, कल के रोज डे के सेती आज गोभी डे मनात हन हमन। कहाँ हंसत हच, कहाँ हंसत हच, कहाँ हंसत हच? का हो, कुकर के सीटी ला दे रहे हवा, तेल नहीं बनवाए हे, झोला में भर दे, ओका नहीं बनवाए बा। ना, ना, नहीं, मंगलवार के जबकि उपास रही, हैं, ओकर बावजूद भी इतना सारा सब्जी आए हे। कामे आहे, कामा रखबे? ठंडा के दिन बाहर फेंक देथन। हाँ, बाहर फेंक देथन।